वफाकी राजधानी इस्लामाबाद के इंतजामिया शहर में दाखिल थींदड़ समूरा रस्ता बंद करे छॾिया। पुलिस तफ़रीज मुक़रर जो भी अमल जारी। पंजाब में 3 ॾींहनि लाइ कल में उस जो तारीख़ लागू। जलसनि ऐं रैलियुनि ते पाबंदी। राति खां ई मोटरवेज़ ऐं ट्रांसपोर्ट अॾा बंदि कया विया। वफाकी गढ़ वज़ीर मोहसिन नक़वी जो चवणु आहे त इस्लामाबाद में कलम 144 जी भंज कड़ी कंदड़नि ख़िलाफ़ ऑपरेशन थींदो। एहतजाज बाबति इस्लामाबाद हाई कोर्ट जे हुकुमनि ते 100% अमल कयो वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त सऊदी अरब बाबति बुशरा बीबी जो बयान पाकिस्तान सां दुश्मनी आहे। सऊदी अरब ख़िलाफ़ ज़हर उगाचियो वियो त संदन भाउ छा सोचींदो। कंहिं अंदाज़ो ई नाहे त मुल्क जो केतिरो नुक़सानु थींदो। सऊदी अरब हर महाज़ ते पाकिस्तान जी मदद कई, जंहिंजो को बि मिसाल नाहे। पाकिस्तानी सऊदी अरब जी दोस्ती में रंडक बणजंदड़ हथ खे क़ौम भॼी छॾींदी। पंहिंजा सियासी मफ़ाद हासिल करण लाइ नफ़रतुनि जो ॿिज पोखियो पियो वञे। मुल्की तरक़ी लाइ मुतहद थियणो पवंदो। कंहिंखे मुल्की मफ़ाद सां खेॾण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनी चयो आहे त पाक फ़ौज दहशतगर्द जे नेटवर्क जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहे। दहशतगर्द अंसरनि ऐं संदन नापाक इरादनि खे कामयाब थियण न ॾिनो वेंदो। सिक्योरिटी फोर्सिस मुल्क में अमन ऐं सलामती जे दुश्मननि खे बख़्श न कंदी। शहीदनि जूं कुर्बानियूं क़ौम जे अज़म जो बुनियाद आहिनि। आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनी तरफ़ां पेशावर जो दौरो, क़ौमी एक्शन प्लान जे जाइज़ा कमेटी जो फॉलोअप इजलास, दहशतगर्दनि ख़िलाफ़ ऑपरेशन ऐं अमन अमान जी सूरतहाल ते ब्रीफिंग। वज़ीर आज़म पीपल्स पार्टी के मसलन के हल लाइ कमेटी कायम कर छड़ी। कमेटी में नायब वज़ीर आज़म इसाक डार, ख्वाजा आसिफ आज़म, नज़ीर तारड़ ऐं अहद चीमा शामिल। राणा सनाउल्लाह, मरियम औरंगज़ेब, ख्वाजा साद रफ़ीक, बशीर मेमण भी कमेटी जो हिस्सो। कमेटी के पीपी सां सहकार ऐं मसला हल करण की ज़िम्मेवारी ॾिनी वई। GDA ऐं संजू यूनाइटेड पार्टी तरफ़ां JUI जी मेज़बानी हेठि अॼु कोठायल APC में शिरकत न करण जो ऐलान। सैयद ज़ैन शाह जो चवणु आहे त APC में PP खे बि दावत ॾिनी वई आहे, उन करे शिरकत न कई वेंदी। आसिफ ज़रदारी सिंधु दरिया मां कैनाल कढण जो हुकुम ॾिनो हो। मुतालबो आहे त अहिड़ो हुकुमनामो वापसि वठी कैनाल जी तामीर रोकी वञे। सिंध TV नेटवर्क के सॾ ते 1 दिसंबर ते मज़हबी भाईचारो सां सकाफ़त सिंधु दरिया हो असांजी मईशत जी सिरे हेठि सकाफ़ती ॾियारो वेझो ईंदी। हर हंधि सकाफ़ती सरगर्मियूं। नवाबशाह जे प्राइमरी स्कूल में सकाफ़ती तकरीब टेबलोस पेश। टंडे जाम जो बॉयज़ प्राइमरी स्कूल नंबर 1 में सकाफ़ती तकरीब। कुंड जे स्कूल में तकरीब दौरान सकाफ़ती रंग निर्बार। सामारे में तारीख़ी बाग। मालकोट ते भी सकाफ़ती रैली। शाहपुर चाकर में भी रैली कढण, गीतन ते झुमरियूं। वारे में तकरीब दौरान मेहमानन के सिंधी ताम पेश। जुडे में मच कचहरी फनकारन तरफां सुरन जी वर्का। मलाखड़े में भी ज़बरदस्त दंगल। गढ़ी यासीन हायर सेकेंडरी स्कूल के उस्तादन ऐं शागिर्दनि तरफां सिंध TV सां सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जो फ़ैसिलो। फिलहाल जेको ख़ानगी स्कूल इंतजामिया तरफां सिंध TV सां सकाफ़ती ॾियारो मल्हाइण जो ऐलान। सिंध की राजधानी कराची में 3 ॾींहनि जो सकाफ़ती मेलो शुरू। सकाफ़त वारे सूबाई वज़ीर ज़ुल्फ़िकार शाह पोर्ट ग्रेन में मेले जो इफ्तिताह करे छॾियो। हथ जे हुनर समेत शयुनि जा स्टॉल क़ाइम। कश्मीर भरिसां इंडस हाईवे ते नाइच गोट ते हथियार बंदनि जी का 3 ॼणा अगवा। हथियार बंद लुत्फुल्ला पठान समेत 3 ॼणनि खे अगवा करे विया। पुलिस हथियार बंदनि पोयां रवानी। कराची की 5 स्टार चुरंगी पुल वट फुरम अज़ामत 4 ॿारनि जो पीउ क़त्ल। मक़तूल सलमान जो लाश अस्पताल मुंतक़िल। गज़ा के पनाहगीर कैंपन में अस्पतालों से इसराइली फोर्स के हमला गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 4 फ़लस्तीनी शहीद। 100 खां वधीक अरब मीडिया जो चवणु आहे त अक्टूबर 2023 खां हिन वक़्तु शहीद जो मजमूई अंग 44,056 थी वियो। अदालत के फैसले के हवा में उड़ाए छॾियो। व्हाइट हाउस तर्जुमान जो चवणु आहे त नेतन्याहू ख़िलाफ़ क़ाइम वारंट ते अमल न थींदो। अमरीका इसराइल जी दिफ़ा जो पाबंदी आहे।